का बात हे गुरु, का बात हे, का बात हे। अउ दूसरा पोज। का बात हे। अउ एक आठो अउ पोज। का बात हे, का बात हे। एक ठन अउ पोज। ए का अंते तंते पोज देथस, शाहरुख खान वाले पोज दे ना। आहा, का बात हे। गुरु, एक बार डांस वाली वीडियो हो जाए, एक बार। वाह! एक नंबर, एक नंबर। बस गुरु, हो गए। वाह यार, जबरदस्त डांस करत, बिल्कुल हीरो के माफिक, हीरो बने के लइक हे, एक नंबर हे। वाह गुरु, माइकल जैक्सन वाले एक बार, एक बार, एक बार। का बात हे, का बात हे, का बात हे। वाह, वाह, वाह। वाह यार, क्या डांस करथस भाई, कसम से एकदम हीरो जैसे, बिल्कुल हीरो लगथस यार। मैं अगर डायरेक्टर रहतों ना तो हीरो बना देतों मोर पिक्चर में। अरे धन्यवाद भाई, धन्यवाद, धन्यवाद। का बात हे, का बात हे। मोर गुरु के तारीफ करे बर। हे भाई, तारीफ के काबिल हे अभी आपके गुरु, बिल्कुल हीरो जैसे। का बात हे दादा, एक बार अउ गुरु, मस्त एकदम डांस करे। मस्त, एक नंबर, एक नंबर, वाह, वाह, वाह। बहुत बढ़िया। अरे बाप रे, इतना डांस करथस बेटा, ते तो पर्दा ला आग लगा देबे बेटा। अरे, बहुत जोरदार नाचथस बेटा। मोर आशीर्वाद हे बेटा, वो आगे बढ़ बेटा, जा। अरे, कतका दिन ले हमन चाकू देखा देखा के पैसा लूटबो, मोबाइल ला लूटबो। आज बनत में बन गे, नहीं त हमरे चाकू में हमी मन ला भोंस दे रहितिस। अरे भाई, देख ना, फेर पकड़ाथन, फेर अंदर जाथन, फेर बाहर आथन, फेर अंदर आथन। कोनो बेर तो कोर्रा च कोर्रा मार खाथन। कोई दूसरे स्टाइल खोज रे। का स्टाइल खोजना चाहिए, समझ नहीं आत हे। ऐसे तो गांव में सब टीवी वीडियो देखत होही। हाँ। है ना? देखे नहीं का? तो अउ हर गांव में एक झन हीरो पाबे। हाँ, हाँ, टिंगालू। टिंगालू, हाँ। ई गांव के टिंगालू के भरोसा हमन पैसा कमा सकथन। टुरा ह भाई इतना जबरदस्त नाचथे, साला हीरो फेल हे जी ओकर सामने। हाँ, बहुत देखे हैं। क्या नाचथे वो ह गा, साला पिक्चर में जातिस त हीरो। नमस्कार। नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया हो, नमस्कार। कहाँ ले आत हो भैया, आप मन नावा नावा दिखत हमर गांव में। अरे, हमन बम्बई ले आत हन भैया। ऐसे बम्बई ले आत हो? हाँ, एक ऐसे फिल्म के इंतजार हे हमन ला बनाए के, का बताऊं मैं, हमला एक फिल्म बनाना हे। हाँ, हाँ। अउ हमला हीरो चाहिए, हीरो का पूरा कॉस्ट्यूम अउ इहाँ के पूरा आर्टिस्ट चाहिए मोला। अरे तो हीरो हमर पास हे, हमर गांव में घूमत हे। हीरो हे? हाँ, जबरदस्त हीरो, का डांस करथे, का स्माइल, का एक्टिंग, जबरदस्त, बिल्कुल। हाँ, महूँ तो देखे हूँ। कैसे भैया? महूँ देखे हूँ। अच्छा। हाँ। एक नंबर डांस हे जी। अच्छा, चल तो मिला। ओ भाई, जल्दी हम वाला रोक लूँ फिर, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अरे, कहाँ हीरो हे हमर? हीरो कहाँ यार? तुमन हमला घुमाथो का यार? हैं? पागल तो नहीं समझत हो ना हमला? उल्लू तो नहीं समझत हो ना? इहाँ उहाँ दौड़ात हो बार बार। हाँ। हीरो हे, हीरो हे कहिके। कहाँ हे जी? अरे, इकरत नाचत रहिस यार, वो लड़का हे यार। अ देख, कते मेर रही तेला भाई, जल्दी। अरे, वहाँ देख, वहाँ नाचत हे। अच्छा। हाँ, वहाँ दे। अरे, वो दे। वहाँ दे। वो देख नाचत हे यार। हीरो बने कतका जुनून सवार हे ओकर ऊपर, अकेला नाचत रथे, कूदत रथे। पूरा पर्सनालिटी देखो ओकर, पूरा हीरो। अरे बाप रे, पूरा। अरे बाप रे। अच्छा ठीक हे, चलो मिलथन लड़का से। क्या बात है बाबू, एक नंबर, एक नंबर रे, मजा आ गे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अरे, अरे क्या बात। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हीरो बनना बेटा, हाँ, हीरो बनोगे? अरे क्या बात है, गांव में भी हीरा है यार। हाँ। पहचानने वाले आंख होना चाहिए। अरे वाह। और हम लोग वो आंख वाले हैं, बम्बई से आए हैं बाबू। बम्बई से? बम्बई से डायरेक्टर हैं हम लोग। हाँ, और हम लोग फिल्म बनाना चाह रहे हैं और हमको हीरो मिल गया और लोकेशन भी मिल गया। हाँ। हीरो बनबे। अरे हीरो बनबे बाबू, हीरो, हीरो। अरे ऐसा करना। जिनको ढूंढ रहा तो वही मिला। अरे, अरे, सब, ये सब बढ़िया, हम हीरो बनाएंगे बेटा, हीरो बनाएंगे, देखो। हाँ, हाँ, हीरो बनबे। बढ़िया, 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 आनंद आयो। हीरो बनबे। सुन ना, अभी थोड़ा हम लोग आराम करेंगे वहीं आना, तुम वहीं आना। अच्छा। है ना? हम लोग जो भी है कास्ट, जो अपना स्टोरी वगैरह वहाँ बताएंगे। अच्छा। आना तुम ना। ओके। हम लोग वहीं बैठे हैं, ठीक है, लोकेशन के पास बैठे हैं, आ जाना वहीं। ओके। ठीक, हम थोड़ा सा आराम करेंगे वहीं बैठ के। ठीक है, चलो। बस, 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 हो गया। ठीक है, जाओ, जाओ, बढ़िया, बहुत सुंदर, है ना? बहुत सुंदर। कैसे? बन जाही ना बात ह? एकदम फिक्स साले, ते देखत हाँ, वो साले टूरा पैसा वाला हे, तैसे लागथे। हाँ, वो पहिरे ओढ़े ल देख के समझ गे, है ना? अउ वो मन थोड़ा बने वाला हे, तैसे लागथे। हाँ। बनैया हे ना, हाँ। वो मन बन गे, वो दू झन सियान मिले रहिस ते मन। हाँ, हाँ। हाँ। अरे गुरुजी। जय हो, जय हो। बस गुरुजी। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, बढ़िया, मोला बढ़िया। हीरो बनना है, बहुत अच्छा, हीरो। बहुत अच्छा है यार, टैलेंट है यार, गांव के हीरो हो यार। हाँ, सुनो। गुरुजी, गुरुजी, मोर पास खेती है, खार है, पैसा है, गाड़ी है, बंगला, सब चीज है। अच्छा। बस एक ही चीज नहीं है। का चीज? फिल्म। अरे वो फिल्म हमन देत हन ना यार। अरे। ओला हीरो हमन बनात हन ना भाई। अरे सब, हाँ। सब दे दूँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। सुन ना। अच्छा, ये बता, फिल्म में हमर हीरोइन के बहुत अकन रोल है यार। हैं? हाँ। अरे, ता एक ठो लड़की है मोर नजर में। हबे ना, हबे, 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 महूँ देखे हँव। हीरोइन मिल जाही? अरे, भारी स्टाइलिश है। तो बन गया, तो फिल्म बन गए। किरण, किरण, किरण। का होगे? तोर बर एक मैं फर्स्ट क्लास चांस लेके आया हूँ। का चांस लेके आस? हीरोइन बनना है तोला? वो तो मैं ऑलरेडी हूँ, बने का जरूरत है? अरे पागल, बम्बई ले आए हे, बड़े बड़े फिल्म बनाथे, बड़का बड़का। का के? बम्बई ले? हाँ, बॉलीवुड के फिल्म बनाथे, श्रीदेवी, दिव्या भारती, माधुरी दीक्षित, सब झन ना जाने कौन कौन हीरोइन ले काम करे हे ओमन। तो मोरो बर बात करना प्लीज। तो ओमन ला एक फर्स्ट क्लास हीरोइन की तलाश है। अरे तलाश करे का जरूरत है, बोल ओमन ला, मैं रेडी हूँ। तो कितना टाइम लगाएगा रे बोरे? पता नहीं यार, कतका बेर ही समझ नहीं आथे। कतका बेर पैसा मिले, कतका बेर भाग जाम, कैसे लागत है? अरे, बात भला झन बिगाड़बे। ते मत बिगाड़बे, ते बिगाड़े बिगाड़े भोथस। आवत बे, आवत बे। अरे वाह, जिसकी तलाश थी ना, ये है वो किरण, आपकी हीरोइन। नमस्ते सर। नमस्ते, ठीक है, ठीक है, ठीक है। सर मन ना नमस्ते, नमस्ते। बॉलीवुड ले आए हे, बड़का बड़का पिक्चर करे हे। हाँ, तोला बता रहे हैं ना, एमन ला एक अदद हीरोइन के जरूरत है। फिर सर, हाँ। अरे एक नंबर है बाबू, क्या हीरो, क्या हीरोइन। हीरोइन। सर, अरे सर, सर, हमन जचबो कि नहीं? थोड़ा इसको ऐसा करो ना बेटा, ऐसा, ऐसा टाइप का, ऐसा टाइप का, ऐसा, ऐसा करो, ऐसा, ऐसा। हाँ, देखते हैं, हाँ। हाँ। ऐसे? हाँ, हाँ। ऐसे? हाँ। ओके। अरे मुंह को ऐसा करो, ऊपर, ऊपर। क्या बात है, शाहरुख खान फेल है। ओ, अरे क्या बात है, एक नंबर। सर, हाँ। मोला बचपन से हीरोइन बने के बहुत शौक रहिस हे। हाँ। आज मोर सपना पूरा हो जाही सर। अरे वो सपना हमन पूरा करबो। पूरा हो गया। अरे क्या बात है, क्या बात है, बहुत सुंदर हीरोइन है, वाह, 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 एक नंबर। बहुत सुंदर। हाँ। अरे इसको क्या है? सर, विलेन, विलेन, विलेन। अच्छा, हाँ, दाल में काला। वो नाराज हो रहा है, विलेन बना रहे। अरे, असली हीरो तो विलेन ही थे, छेड़ही हीरोइन ला, हीरोइन ला छेड़ही। अरे, तो तुम्हारे घर की ही तुम ही लोग छेड़खानी करोगे रे, तो गुंडा कहाँ जाएगा और दूसरा गुंडा? लाएंगे, देखेंगे। अमरीश पुरी को ऐसा बोला हूँ मैं। हाँ। अमरीश पुरी? हाँ, अमरीश पुरी के बोला हूँ भाई मैं। अमरीश पुरी है, ओम पुरी है, वो सब रहेंगे इस फिल्म में। वो तो बॉलीवुड में काम करथे सर। अरे तो बॉलीवुड का फिल्म है तो बॉलीवुड में सब। अरे यार, तो हम भी तो बॉलीवुड के हैं ना। हाँ, sir. Thank you sir, thank you. Thank you, thank you. एक चांस। अरे हाँ, अपना ये छत्तीसगढ़ में ये हीरो कौन कौन है? अरे सर, अनुज शर्मा, प्रकाश अवस्थी, हाँ। करण खान और मन कुरैशी। अरे बाप रे, कोई और कोई साहू है? दीपक साहू। दिलेश साहू है और क्या? दीपक साहू। हाँ, ये सब लोग हमारे पास आए थे। एक चांस, एक चांस। सर, सर, सबको रिजेक्ट कर दिए। नहीं, नहीं, तुम्हारे लायक कोई काम नहीं है हमारे पास। काला की पूछना। हाँ। अरे सर, हैं? अरे कुछ लगही बता दे सर, बहुत है। चल ठीक है, फोन लगा लेता हूँ। हाँ सर, बोलिए। हाँ, कहाँ पे आऊँ? हाँ सर, वो मानपुर के स्कूल है ना, स्कूल में तरिया तीर में आइए सर आप लोग। अच्छा, तालाब के पास ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, मैं लेके आ रहा हूँ मेरे डायरेक्टर को। जी सर, जी। ओ, तो फुल तैयारी में रखना है। जी सर, आइए, आइए, आइए। चल, चल, ठीक, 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 ठीक। अरे यार प्रथम, एक घांव मोला चांस बस मिलन दे। मिल जही तोला, मिल देख, फिर पूरा छत्तीसगढ़ ला। वो मोला पता है, ते पूरा छत्तीसगढ़ ला आग लगा डालबे। हाँ, सर, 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 आइए, आइए, welcome sir, welcome. ओ बेबी। हाँ, तो बताइए सर, अब हमन ला का करे ल पड़ही? बता यार, इनको बताओ। क्या है, ये बहुत बड़े प्रोजेक्ट है ये, इसमें 3-4 करोड़ रुपए का लागत आएगा। 3-4 करोड़? अरे, पूरा गांव के मन ला काम मिलही, गांव के मन ला। पूरा आदमी मन भीर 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 एती जाही, ओती जाही। हीरोइन ला तो पहचाने नहीं सकबे बेटा। सर, ये तो बहुत अच्छा बात है सर। अरे, आसपास गांव जैसे पचपेड़ी, नवागांव, वहाँ के जितने आदमी आएंगे ना, उसको सबको पैसा मिलेगा, रोल करेंगे एक से एक। अरे यार, ये तो बहुत अच्छा बात है यार। क्या बात है, ये बहुत अच्छा बात है। फिर सर, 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 हाँ? फिर हमरो मन के नाम होही कि नहीं? अरे, पूरा इंडिया में फेमस हो जाओगे बेटा। इंडिया में? अरे तो। हमर पोस्टर लगही? अरे, जगह जगह पोस्टर लगही बाबू, पटेवा से लेकर तोर यहाँ रायगढ़ तक के, रायगढ़ से लेकर पूरा कन्याकुमारी तक के। बड़का बड़का पोस्टर। अरे फिर। अरे यार, त तो हीरोइन बन जाबे। अरे, सब कुछ होगा यार, एक कुछ प्रक्रिया है ना, और प्रोफेस। हाँ, हाँ, वही, वही। क्या है? प्रोसेस। प्रोसेस। अच्छा, जी सर। सुनो, सुनो, हम बता रहे हैं, हमको झूठ लबाड़ी अच्छा नहीं लगता, है ना? हाँ, हाँ। ये शुरू का काम है। हाँ। जब हम वहाँ से बॉम्बे से आएंगे, मोटर, गाड़ी, अब हम लोग तो हवाई जहाज से आएंगे। हाँ, हाँ। क्या है, तो आप लोगों को डील के लिए, डील समझ रहे हैं ना? हाँ, हाँ। तो आप लोगों को 2 लाख रुपया भी देना पड़ेगा। हाँ, काम चालू करने के पहले कुछ प्रोसेस लगता है ना, जरूर देखते हैं। उसके बाद तो आपके खाते पे आएंगे ना। अरे, तब तो हमन जो बोलबे तेन लगा देबो सर। ए, सुन, सुन, और अंकल के ओमा रखे हे, हाँ। अलमारी में। हाँ। ये 5 लाख रखे, तहाँ 2 लाख चुपचाप ले आबे ना। अरे, जल्दी करो, जाओ, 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 जल्दी जाओ, जल्दी जाओ, जाओ ना भाई। अच्छा, मैं सोच रहा था हीरोइन को इसका स्क्रीन टेस्ट के लिए ले जाना था हमको। सर, ले जाइए ना। जरूरी है ना? हाँ? सर, ले जाइए। इस बार नहीं ले जाएंगे। गुरु, गुरु, गुरु। और आ रहे हैं। हाँ। हम लोग 2-4 दिन के बाद आ रहे हैं। तैयार रहना ना? जी, जी। तैयार रहना। ठीक है। सर। हीरोइन, अब तेरे को भी ले जाएंगे, 2-4 दिन के बाद उसको बुलाएंगे। जी, सर। पैसा ले, चलो। जी, सर, ये पूरा 2 लाख रुपए। हाँ, ठीक है। ठीक। या, कैसे मुंह लुतराए बोलते जी? का हो तुम्हार फिल्म के हो? हाँ, हमन हन हीरो, हीरोइन हे, हमर बनही फिल्म, अउ का? कोई फिल्म विल्म नहीं बने बाबू, ओमन ठग जग हरे। ठग जगे। मोला पता चले, समाचार में देखे हो, उसने घूमत ओमन हा, जगह जगह फिल्म बनाबो ऐसे कहिके, अब पैसा लूट लूट के भागत हे। वाह, तो तुही मन तो लाए रहो हमन ला। अरे हमन लाने रहे। अरे ते का होगे? हमर गांव टैलेंट ह बाहर जाही कहिके लाने रहेन। हमन तो 5 लाख दे देन गुरुजी। अरे त हमन पैसा दे के बर हमन ला बताओ का? हमन पैसा दे ल केहे रहेन। अरे यार। हमन त मामू बन गेन। मोर हीरोइन बने के सपना पानी में चल। साले मोर हीरो बने के सपना घलो चल। जय राम जी।